हेलो जी, राम राम जी सारा ने। तो भाई ये आज है इस चीकू का हैप्पी बर्थडे। तो भाई आज का दिखाते हैं आपको, आज हमने छोटा सा फंक्शन कर रखा है घर में। तो भाई याड़ा मैं इब खाण लग रही हूँ खाणा खुणा। खाणा खुणा खाणे के बाद मैं होगी थी तैयार। तैयार होकर ने ईब जाऊँगे हम गौशाला में, दिखाते हैं आपको। तो भाई यो चीकू लाग रहा था उल्टी उल्टी हरकत करण, मेरा बुड़के भरण लाग रहा था। तो भाई इसने जाणा था, इब गाड़ी में बैठणा था इसने, तैयार होंदे तो इसका बहुत जल्दी लाग जा के मन्ने गाड़ी में बिठा लो। दादा दादी के पैर छू के ना इसने आशीर्वाद लिया, बहुत मुश्किल तै आशीर्वाद दवाया इसते कि भाई अपने दादा दादी का आशीर्वाद ले ले, तेरा बर्थडे आज। तो भाई आड़े हमारी गली पूरी पाटी पड़ी है, एक महीना सारा हो गया इसने गली ने पाटी ने। तो भाई अब हमने गाड़ी थोड़ी पीछे खड़ी करनी पड़े। तो यहाँ पे भी हम पहुँच गए थे गौशाला में भी, हमने यहाँ पे भी थोड़ी सी पीछे गाड़ी खड़ी कर रखी थी। तो भाई यहाँ पे चल पड़े थे हम गौशाला में। पहले तो हमने लिया था थोड़ा सा हरा चारा, तो फिर हरा चारा लेके ने ये सारे बिठा दिए थे हमने, हरा चारा ले लिया था। फिर उसके बाद हमने थोड़ा सा तुलवाया था गुड़, तो याड़े इनने गुड़ भी तोल दिया था। फिर गुड़ गाड़ तोल ताल के ने फिर इन्होंने ये रेहड़ी में यो धर दिया था सारा हरा चारा जितना भी था। यो गर्वित लाग रहा था धक्के मारण इसके, और गर्वित नू बोला मैं लेकर चलूँगा, और फिर यो इंगेन तिंगेन इन्ने लाग रहा था भिड़ान। तो फिर माई के पापा बोला कि मैं बैठूँगा और तू धक्का दे। फिर इनने याड़े ती ये ले आए, तो फिर भी ये आड़े लाग गए हरा चारा खवाण गाय ते, तो चीकू ने हाथ लगा दिया था। फिर उसके बाद गर्वित भी अर ईका पापा भी लाग रहे थे गायां ते हरा चारा गेरण। अर यो अकड़ के खड़ा होगा कि मैं भी डालूंगा, मन्ने भी खवाण दो। तो फिर इस तै हमने गुड़ दिया कि गुड़ गेर दे और गायां ते गुड़ खवा दे। तो फिर इसने खवा दिया गायां ते गुड़। फिर गर्वित अर भी अर माई अर भी सारा ने, मन्ने भी, सबने थोड़ा थोड़ा गुड़ खवा दिया गायां ते, थोड़ा थोड़ा पुन्न कमा लिया हमने सारा ने। तो भाई याड़े इब गुड़ गाड़ खवा के ने फिर उसके बाद हम चलेंगे इब घर कानी। तो याड़े दान दून भी करेंगे हैं। तो भाई याड़े हमने गौशाला में दान वान भी कर दिया, फिर घर कानी भी चल पड़े हम। तो फिर हमने मिल गया था रास्ते में अमन, अमन मिल गया था, यो चालेगा हमारी गैला फोन लेन। तो याड़े पहला तो लेवेंगे हम चीकू के कपड़े, क्योंकि कपड़े लेंगे फिर चीकू के, फिर उसके बाद जाना हमने फोन की दुकान पे। तो भाई फोन की दुकान पे आ गए थे हम, चीकू के तो कपड़े हमने ले लिए थे। तो अमन लेवे था मम्मी ती फोन अपनी ती। तो याड़े पापा ने भी सारी तैयारी कर राखी थी, छोले चाले उबाल दिए, चावल बना दिए और सब्जी ते ये पेस्ट वेस्ट काट दिया था सब कुछ। तो भाई याड़े सब्जी भी बन गई है, अब हम पूरी बनावते, इतने में मेरे घर के आ गए थे। भाई अगले पार्ट में देखना अब और सारी चीज़ें।